हेलो एवरीवन। हेलो हेलो नमस्कार, जय जगन्नाथ। मु निहार आपण मानकु स्वागत करछि लास्ट इन मास्टर नुआ ब्लॉग को। सो आज रो ब्लॉग रे मो सहित अछंदी सोमनाथ, हेलो तरुण आ विश्वजीत। तो आज आम 4 जण तरुण घर छात ऊपर अच्छु। तो एबे वर्षा सीजन स्टार्ट हो जाइए, वर्षा भी होची। 4 जण भाबिलु कि छात ऊपर गोटे टेंट करिया, राति रे छात रूफ टॉप गोटे टेंट करिया। टेंट करके एठी हमें मैगी फैगी सब बनैबा, खाଇବା आइटम किछिटा बनैबा। आपण माने लास्ट ब्लॉग रे देखिथि गोटे अनबॉक्सिंग वीडियो मु करथिली। सेथिरे मु किछिटा आइटम माने किछिटा गैजेट्स और किछिटा आइटम भी कहले चलिबो। तो किछिटा ऑर्डर करथिली जोटा कि आपण माने जानथि मु नेक्स्ट गोटे फ्यूचर को गोटे राइड करियार अछि। तो सेथिरे से आइटम गुडा दरकार सेही रिलेटेड रे तरुण किछिटा आइटम मगैथिला। तो से आइटम रे भी आज डिलीवरी हो जाइए। गुड़ा को आज अनबॉक्सिंग करवा, देखिबा कौन अच्छी केमती अच्छी। सो यही दुईटा जिनस तरुण आमर ऑनलाइन ऑर्डर करछि। फास्ट एटा को देखिबा। सो एटा होची अमेज़न बेसिक्स रो ट्राइपॉड। प्राइस होची 1100, किंतु नॉर्मली ये टिके अधिका प्राइस रे ऑफर टाइम रे टिके कम थाए। तो एटा से मगैतला आर क्वालिटी भी बढ़िया रहउची, माने एई प्राइस रेंज रे। ता सहित आ गोटे मोबाइल होल्डर मगैतला जोटा कि हॉरिजॉन्टली वर्टिकली काम करिवो, बहुत ही बढ़िया अछि। सो एटा रखिबा। नेक्स्ट जो प्रोडक्ट अछि हमर एटा कैंपिंग जो स्टोव रो रोसई करिया पे किछिटा यूटेंसिल सेट। एटा फास्ट अछि फ्राई पैन, जोटा कि एटा बेस्ट पार्ट होची एगुडा को पोर्टेबल अछि आ हैंडल गुडा को सब फोल्ड हो जिवो। प्लस एटा गोटे अच्छी पटटे आधर भी चाहे किसी सही बन पारे, खाया पीवा आधर आराम से इजिली। ये भी सही फोल्ड अनफोल्ड कर हैंडल को। नॉन स्टिक कोटिंग भी रोचे यार। प्लस गोटे स्क्रब देइछि आ गोटे स्पैचुला टाइप रो देइछि आ दीटा बाउल देइछि छोट छोट। प्लस गोटे सूप स्पून देइछि जो थे कि आप सूप बाढ़ी की सर्व करेंगे। क्वालिटी वाइज बहुत स्ट्रांग अच्छी और बहुत बढ़िया अच्छी। आर कॉस्ट हूँ 1100। आउ आपन को इजिली 2-3 जनकर खाଇବା बन पारे। ऑल्दो एगुड़ा तो सब कैंपिंग रे यूज हम, किंतु जेहेतु आज एटा आछि तो आज याकू आम माने एठी बनै की देखिबु आदे केमती कोन होउची यूज। सो तरुण एटा एतिक सब पार्ट्स एटा आ सब आछि ना, तो ट्राइपॉड फिक्स केंतु है आमे तो मगे जोटा एटा तो बेस्ट है। एटा हो जेता बेस्ट है जोटा कि कैमरा माउंट ही परियो डायरेक्ट गोप्रो मोबाइल, किंतु होल्डर अलग अलग था। अच्छा, तो हमर मोबाइल में एटा होल्डरटा एटा एक्स्ट्रा मगाई छै। ओके, एटा एक्स्ट्रा मगाई जोटा कि वर्टिकल एंड हॉरिजॉन्टल दी आडो एटा को करि हबो, एडजस्ट करियो, ओपन करिया पड़ियो। बेस्ट भारला बेस्ट तळे अपन देखथिबे गोटे देइछि नॉबटे। ए नॉबटा को हमको टाइट करे पे हेल्प करियो। ओके, तो नॉब को हमें धरले एठी एई तो जिनसटा देइछि एटा को आगु को धर हवा होल्ड है तो ये लॉक करके गोटे पर्टिकुलर पोजिशन में पूरा स्टेबल कर रखियो। अच्छा, तो हमें नॉब टाक बुले के तल पटू टाइट करिया। ये फिक्स पूरा होल्ड। ओके, एठी फिर हमें रखले एठी आ जगह रे एंड ये लॉक माने बर्तन ट्राइपॉड इज रेडी। ये जो अमेज़न बेसिक्स रो आसु जे जो ट्राइपॉडटा एटा होची 3 वे एडजस्टेबल। 3 वे एडजस्टेबल माने तो आपण एटा को आपण एम्ति आगो पछ आपण मूवमेंट करि परिबे। आपण एटा को लूज करिवे तो एटा आपणकर स्मूथनेस हिसाब रे। ओके, माने एटा हॉरिजॉन्टल, एटा वर्टिकल, एटा एमिति बुला 3 वे। एटा क्लॉकवाइज आपण एटा करि परि मूवमेंट। बबल हेड भी देछि, आपण देखि परथे बबल हेड देछि। आपण अलाइनमेंट एटी मेजर करबे। अच्छा, तो एटा ढिला हैला तो आपण पूरा देखिबे एटी पूरा क्रैंक। अच्छा, यार लिंक बडे पे एठी गोटे सिस्टम होता है। एटी गोटे बढ़िया सिस्टम ते देछि। एरा पूरा देखन पूरा टीथ सिस्टम कि एटा जो देछि आपण जो कोनोसी सरफेस रे आपण जेमिति भी ऊपर का बढ़ो एटा हेल्प करियो आपण को रखिया में। ओके, ताले पे देखिया एटा यूज करिया एथले देखिया केमती कोन रहउची। चलो, हवा होची सेट पे डीटा को डब्बा होते हवा पवन पे होबी पवन टिके रुकिया पे फुल मैच करी ना, पूरा मैच कर तबे टिके ना को ट्विस्ट। ओके ओके लॉक है डन। भाबुची एमिटा शॉटटा नहीं होबनी हाथ धर की। सो ए ट्राइपॉडटा एबे देखिया यूज करिया। एबे हमें आगे कॉफी बनैबा, तापर मैगी बनैया। कॉफी पे हमें फास्ट ये सॉसपैन टा आज जो नुआ आछि यूज करिया। कॉफी बनैयाटा आपण माने जानि थिबे, बेसी किछि नै। बाकी कैंप करूचंदी जदी कॉफी न करिवे कि चाहा न करिवे तो मजा आसीबनी। तो आम फास्ट आगे कॉफी बनाऊँ। बर्तमान आम क्षीर
क्षीर पकई देचु आगे चीनी पकया तापर कॉफी पकया क्षीरटा बागे मारिबा चीनी पकईकी कॉफीटा गोटे करिया एक ग्लास करिया पूरा राबिड भलिया लागियो अति हेवी कॉफीटा हबो तेबे कॉफी पके दवा 4 पैकेट कॉफी 4 जण पई सफिशिएंट पागरे गरमा गरम कॉफी मजा सी भी कैंप भीतर कैंप पुनी छातो कैंप जाता ब्रो तो एडी दोजी पोरा पोटे केम खाओ दबो के कैंपिंग बाय ऑल द बेस्ट वाओ सीरियस बढ़िया बहुत बढ़िया आपको ही कुकिंग में देखिए बढ़िया बोलो ये हाथ काट दो हाथ काट दो ए चाटा अंत न ना बोले जो हमर लॉन्ग राइड बस सेठी पुनी केम पीबे जे हेतु जाई ब्लॉगिंग भल से करी पारे न करी पारे किंतु हाउ कुकिंग करी आसी की होले ए यार क्या बात कर रहा है तो बढ़िया ब्लॉग तो करछु हां चलो कॉफी एंजॉय करो सीरियसली पागो हिसाब रे कॉफी माने ये बहुत बढ़िया जबरदस्त awesome बिस्कुट करे दिला ना आनु यस एटी पार्ले जी इरे भाई सीरियसली रस्तंगा अबे सत्तर ना पागल होबे 3 टंका बिस्कुट 10 टंका 5 टका करो लोक 5 टका जानते ना गुटा अबे 10 टका एडे बड़ बिस्कुट लाबे हां ओ दाम केमिति को मोडुछ बी सब बढ़ुଛି पेट्रोल प्राइस बढ़ुଛି तो निहाती गुड़ाई बढ़ बे रुआ बे 10 टका रा बिस्कुट हम तो तमे खाइ दो ना मु खाइ के देखे कॉस्टली मालटा माना इला पार्ले जी वालो अगर ये वीडियो देख रहे हो इसे कोई लूटता लाइक करो शेयर करो सब्सक्राइब करो जेहेतु सोमनाथ अछंदी एडिटिंग रा उते 4 चांद लागियो कारण बहुत दिन हेलानी मु तो नॉर्मली भले एडिटिंग करथुली सोमनाथ ब्रो स्किल तो पूरा लेवल अलगा लेवल लो अरे भाई ऑलरेडी बाहर पवन दोस्त एते पवन कोन ना जो माने मिस्टर स्पीड माने राजा भाई जो माने फॉलो करछन आ को वीडियो देखते जानते सोमनाथ कर केमती कोन स्किल आको तो देखा करे पे 8 मास में अपेक्षा करती आज हमको देखा मिलती देखा न होतले बहुत बिजी रहतले तो हमें एटी बिस्कुट एटी सारी सारू तापर पुनी मैगी बनेगा ना कोन प्लान कोन ऑलराइट सो एबे हमर मैगी बनेयार प्रोसेस स्टार्ट हेची तो आपण भाबुथे चबुड एटी काम कोन एक्चुअली हमें आज प्लान करछु टिके पियाज आउ सॉस फॉस पके की मसाला मैगी करे ट्राई करछु सो तरुण बाबू ताको घर तळु जाई की चबुड आउ पियाज किछते नै आइछंती सो थैंक यू कौन स्टेटस कौन पियाज कटा हो गला कच्चा लंका 6टा थिला सेटा भी कटा हो गला ओके एबे मैगी गुडा को सब चीरी देगी भर मसला पैकेट गुडा बाहर करी आगे मसला गोटे जगह रखी दवा कारण टिके फास्ट भी होबा और इजी होबा हमको एबे मैगी टा रेडी करिया जस्ट ऑन बॉडीटा बसला तेल पके पियाज टा भाजी तेलटा पड़ी गला कढ़ी रे तेल गरम होला पियाज गुडा पके दवा जो पियाजर पानी जाइला गरम हो जाइए मसला पके दवा मसला मैगी मसला पकेला तारटे गोले दवा भिंडा हे जियो करियो गोले देले भिंडा हबनी एबे कोन करिया लूण पकिया मैगी गुडा सब पकिया करू गैस
लंका गुड़ा पकईदे टे ऊपर ऑलमोस्ट हो आसलानी मैगी पूरा हवा पूर्व पकई छाड़ कि समय हल्का स्पाइसी हम बढ़िया लगे लंका गुंड न पकई कंचा लंका पकड़े तार टेस्ट अलग थाए बढ़िया लगे मैगी एवं रेडी टिके समय छाड़िया टिके बांफटा जो बाहर हल्का टे कमिगला पर बाढ़ी नवा आम अब टेस्ट करिया मैगी केमती कौन अच्छी आमर मैगी खाईदेलु आम मत तो पर्सनाल मैंने मत तो बहुत टेस्टी लगिला बाकी तुम मानू केम लगिला सतरे भल दिला तो बहुत बढ़िया समस्त मैगी को नॉर्मली 2 मिनट्स रे पानी रे बुड़े करंती ये जो स्टाइल रे करला पियाज पकई मसाला पकई सेटा बहुत बढ़िया था ट्रूली अमेजिंग एंड माने भोक भी बहुत थिला हां भोक भी बहुत बाडू बाडू हमें स्टार्ट कर हां मैगी रो टेक्निकटा मु शिखी माँ ठारू माँ एमती बनई आमको प्राय टाइम घरे बनई दिए फ्राए पैन आ गोटे ससपैन दीटाक भल अच्छी किंतु दीटाक 2 जन 2% बहुत ही बेस्ट बाकी आज आम 4 जन थिलु बोली तापर आम मैगी रो क्वांटिटी भी अधिका थिला तो सेति आम बड़ कढ़ईटा यूज करथिलु बाकी से गैस स्टोव टा भी बढ़िया काम दउची सस्पेंड टा भलो माने परफेक्ट क्वालिटी हिसाब रे बहुत ही बढ़िया बेस्ट अच्छी आ प्राइस भी सेमती नउची पाखा खन 1100 टका नउची किंतु वर्दी अच्छी सो आज जो वीडियोटा ये बंद करिया बाकी आम गोटे काली संडे अच्छी काली गोटे राइड प्लान होची ग्रुप राइड प्लान से वीडियोटा भी बहुत जल्दी आसीबो आ बाकी आज वीडियो टी एठी एंड करिया वीडियोटी आपण मानन केमती लागिला तो कमेंट्स रे गोटे कमेंट्स करी कहबे आ वीडियोटा जदि पसंद है लाइक करंतु सांग साथी मानन सहित शेयर भी करंतु आ देखा पुणी नुआ ब्लॉग रे से पर्यंत आपण माने निजर ध्यान रखंतु भल रुहंतु टेक केयर बाय बाय थैंक यू एंड बी ए रेस्पॉन्सिबल राइडर।